सरगुजा जिला के उदयपुर म दो दिवसीय रामगढ़ महोत्सव आज ले शुरू होइस। ए महोत्सव के शुभारंभ प्रदेश के खाद्य अउ संस्कृति मंत्री अमरजीत सिंह भगत ह दीप प्रज्वलित करके करिस, जेन म कांग्रेस के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन के संग म सरकारी अउ ग्रामीण जन मन घलोक उपस्थित रहिन। सही म देखे जाए त रामगढ़ महोत्सव के आयोजन पिछले कई दशक से करे जावत हे। ये उही रामगढ़ हरे, जहां महाकवि कालिदास ह मेघदूत के रचना करिस। ए कार्यक्रम के आयोजन जिला प्रशासन के तरफ ले आषाढ़ के पहली दिन बहुत भव्य तरीका से किए जाथे। कार्यक्रम में खाद्य अउ संस्कृति मंत्री अमरजीत सिंह भगत ह कहिन हे कि मर्यादा पुरुषोत्तम राम जेन रद्दा ले होके गुजरिन हे, ओ जगह मन ल सजाए अउ संभाले के काम प्रदेश सरकार ह करत हेवय। अउ माता कौशल्या के चंद्रखुरी म बहुत भव्य मंदिर घलो बनाए गे हे। ए कार्यक्रम के माध्यम से कवि अउ शोधकर्ता घलो मन ल सम्मानित करे गिन। रामगढ़ का ऐतिहासिक महत्व, जो भगवान राम अपने वनवास काल में जिस रास्ते से गए थे, राम वन गमन पथ के रूप में छत्तीसगढ़ सरकार उसको डेवलप कर रही है और टूरिज्म सर्किट से जोड़ करके इसको विकसित करने का बीड़ा उठाया है। भगवान राम छत्तीसगढ़ के भांजे और माता कौशल्या का चंद्रखुरी में मंदिर इस बात का प्रमाण है कि भगवान राम का यहाँ आगमन हुआ था और जिस रास्ते से गए थे, उन रास्ते को सजाने का, संवारने का काम सरकार कर रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।